जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कैसे हो आप मन? आशा करत हव आप सब बढ़िया हो, स्वस्थ मस्त हो। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सुकन्या सीजी ब्लॉग में, नया ब्लॉग में। और आज के ब्लॉग ना राम मंदिर के उद्घाटन होइस, तो आप जब भगवान राम जी आप मन पर कृपा बनाए रखे, आपको सबके मनोकामना पूर्ण हो। आप मन हा जय श्री राम लिख देहू कमेंट में, और जेमन नवा हो तेमन सब्सक्राइब करहू, शेयर करहू। हमन जखन घूमे, कहाँ घूमे ल जाथन तेन देखो, ठीक है, बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। त संगवारी हो, हमन ह जात गए हन 36 मॉल, एहर बाहर हवय और ओती ले एंटर होथे ए साइड से, है ना, ऐसे से एंटर होथे। अति मस्त, थोड़ा बहुत मतलब सामने हे, गार्डन असन हवय। कोन कोन गे हे, जेमन गे हो, तेमन जानत हो। त मैं थोड़ा बहुत फोटो शूट वगैरह कराए हन और फिर अंदर में हमन ह देखत रहेन सामान वगैरह। तो यहाँ वीडियो बनाना अलाउड नहीं रहिसे, थोड़ा सा ही बन पाए हवय, है ना। हर सामान जगह में वीडियो बनाना अलाउड नहीं रहिसे, बस बाहर बाहर से बना सकत रहेन। तो अंदर के नहीं बनाए ज़्यादा कुछ, इतने बने हैं। और ये थर्ड फ्लोर हरे, है ना। और ये पिक्चर विक्चर, मूवी भी देखथे ए साइड, ये दे मूवी लगे रहिसे सब। और इसी घूमे हमन थोड़ा बहुत। और भगवान, मतलब ओ दिन राम मंदिर के उद्घाटन होइसे, त ओमेर राम, सीता, लक्ष्मण करके मतलब रहिसे हनुमान जी वगैरह। मैं थोड़ा बहुत फोटो वोटो भी शूट कराए हन ऐसे। और ये थर्ड फ्लोर में ही हवय ये सब हवर, गेम वेम सब हे। अरे मामा बेटी, अरे मामा मामी मम्मा पापा और सब झने गे रहेन हमन, हम दोनों में हमन ऐसे करके, है ना, घूमे बर। और ये बाहर हरे वे, ऊपर में ही हवय ये सब हवर। और ये सेकंड फ्लोर में आ गए और ये सब मस्त मस्त कपड़ा वगैरह रहिस हवय। और यहाँ के रेट भी हाई फाई रहिथे, कॉर्न वगैरह लगे रहिसे, तो मस्त मस्त कपड़ा रहिसे। और इतनी राशन के सामान रहिसे पूरा। और लाइट से मस्त डेकोरेट कर दे रहिसे मेरा, अच्छा लगिसे। और इतनी पीछे साइड से पूरा साइड से मॉल के नज़ारा कुछ ऐसी नज़र आथे, है ना। और ये मेंस वेयर रहिसे और ये मॉल के ए साइड से पूरा थोड़ा अच्छे से दिखत हे, है ना। और बच्चा मन बर का गाड़ी वगैरह रहिथे। और ये राम सीता लक्ष्मण हनुमान जी के ये सब एदे फोटो शूट वगैरह करात रहिसे बहुत झन मन। और दोपहर टाइम के ये दे में फोटो वोटो खिंचाए बर, मतलब नीचे फोटो खिंचाए बर आए हवन। तो पिज्जा विज्जा रहिसे, तीर सब नेकलेस वगैरह रहिसे। और ये गाड़ी वाड़ी लइका मन ला बैठार के चलाथे तेन। और ये मेरे भी फोटो खिंचाए बर हमन पहुँच गए। तब फिर एक एक करके थोड़ा बहुत खिंचाबो, कैमरा पकड़िया नहीं रहिस तो उतना टाइम नहीं ले हो। और कइसना लगत हे तेला बताओ। छोटा सा डेकोरेट करे रहिसे तीवर। और मैं आए हव करके बतात हव आप मन ला। मैं सच में आए हव करके। अच्छा। एती बर एदे सब चीज लगे रहिसे। और साड़ी वाड़ी दुकान रहिसे, और कपड़ा दुकान रहिसे के सामने। वहाँ भी गए रहे, वहाँ भी कैमरा अलाउड नहीं रहिसे। और एदे मन, मतलब चौक में राखन प्रसाद वगैरह खाए हन और इधर बूंदी प्रसाद देत रहिस हवय। और आगे ए मेरा खीर पूड़ी और सब्जी वगैरह देत रहिसे। उमे थोड़ा रुके, 10 टोकरी के सामने रहिसे, ओकर बाद हमन जात हे। तो एक ठो जगह अउ है, ओमे बहुत भीड़ रहिसे मेरा, तो हमन यहाँ नहीं छकाए हवन, है ना। और एदे मोर सहेली बनाए हवे रंगोली, कइसना लगत हे तेला कमेंट में बताहा। पहली बनाइस हवे, ओकर बाद हमन बनाए हन। ओमन के छत में हवं मैं, हमर दिखा दे छत में हन करके, वही छत में बनाए रहिसे रंगोली। और एती प्रसाद देत रहिसे वो, ये मेरा, है ना, ये हलवा पूड़ी वगैरह देत। त हमन एदे बनात हन रंगोली। एदे चौक में पहिली बनात हे बहिनी ह। फिर ओला कलर करहा, फिर कहाँ वो बनात हे। अउ तुलसी माता साइड बनात हे। हमर रंगोली कइसना लगत हे बताहा। और इसी बने हे, मोर ख्याल से ज्यादा घर ऐसी एक रंगोली बनाए होही, है ना? रेडी। तो बताहा रंगोली कइसना बने, तुमन कइसना बनाए हा? और हमन अइसने बनाए हन। अधिकतर से ज़्यादा घर के मन से ऐसी बनाए होही रंगोली राम सीता, है ना। और कइसना लगत हे तेला कमेंट में बताहा संगवारी हो। और बने रहा ब्लॉग में कंटिन्यू। अब दिया विया निकालबो, शाम हो गए, देख सकत हो। तो संगवारी, हमर घर के पास तीर के वह हवय, पूड़ी चना ए दे हवय, खीर वगैरह देत रहिस हे, तो लेके आए हैं। और हम बहुत जगह प्रसाद मिलत रहिस, वैसे काखर काखर एती हर जगह मिलथे बताओ, हमन के थोड़ा थोड़ा दूर में मिलत रहिस हे, लेकिन मैं ज़्यादा जगह के नहीं चुकाए, हमन आते हैं मॉल लेता थोड़ा बहुत वही साइड के दो तीन जगह के ले रहेन, और ओकर बाद फिर घर में भी दो जगह गे रहेन। पूजा के तैयारी होत हेवय दे, और दे फूल और बाती बाती डाल रहे, अभी तेल वेल डालबो, धूप जलत हे और भगवान के पूजा करबो। तहाँ ले फिर दिया ला निकालबो। पांच ठन ला पहली जलाबो, फिर ना अउ निकालबो थोड़ा आंगन वांगन में, थोड़ा अच्छा लगी। अभी अतका ल पहली निकालबो, ओकर बाद फिर अउ धीरे धीरे लागबो। ए दे सेवाई बनाए हवय, है ना, जतवा प्रसाद बा हमन बनाए हन सेवाई। तुमन का प्रसाद बनाए हा, तेला कमेंट में बताहा। मोहल्ला के माहौल देखा, पूरा दिया दिया, हर जगह दिया दिया, जहाँ तक दूर दूर से देखो दिया दिया। चल मंदिर में। हेलो गाइस, इनके साथ पूरा एक साथ। जय जय श्री राम बोलते। ए गाय हमार। जय जय श्री राम। ए जगराता होथे यहाँ ला, भव्य जगराता। काखर काखर एती होइस हे, हमर एती तो होइस हवय रात को।